हल्ली अंकल दी दुकानै कोई निं ऐ ते में अटैक करनी आं जाइयै। ध्यान रक्खेओ इं'दी दकाना दा, ठीक ऐ? में निं हिंदी में बोलनी। भाभी, कुत्थै चले आई? में 24 घैंटे फिर में बोलनी ऐ ना, फिर तू पैह्ले बंद कर। तुस बोलो, बोलो। हां, में कट करी ओड़ना, कट। ये झूठ बोल रही है, पीछे से कैमरा बंद करके हिंदी में बोल रही है। Good morning guys, welcome और welcome back to my YouTube channel। तो अभी सुबह के 8:30 हो रहे हैं और हम लोग सारे उठे हुए हैं। अभी को देखो ना, अभी कितना वो है, देखना, देखना, देखना। अभी पहले ये चुन्नी शुन्नी लेके वो बना हुआ था, अब बिल्कुल छोड़ गया। और प्रिया दी चाय बना रही है। कुड़ी बना हुआ है। हाँ, प्रिया दी चाय बना रही है। और यार, ये 2-3 दिन हो गए ना इसी में व्लॉग शूट करते हुए। अभी मैं नहाई नहीं, नहा के चेंज करूंगी। दिन से तो नहाई नहीं है। नहीं, नहाई थी कल, फिर शाम को यही वाली पहन ली थी वापस से। नहीं, कल तो पूरा दिन यही पहनी थी। अभी तेरे को क्या हुआ सुबह सुबह? गाइस, हून में रुट्टी खान लगी। रुट्टी खाई लैओ सारे। अभी कुत्थै चले आई? अभी डोगरी मी चैलेंज थ्होए दा। कुत्थै चले आई? में कटरा चलेआ। कटरा चलेआ? हां। ठीक ऐ, ते तुस कुत्थै चले ओ मम्मा? तुस कुत्थै जा दे इन्ने सोह्ने सोह्ने बनियै? मम्मी साढ़े कन्नै पिंड का। अच्छा। क्या बोलते हैं खाने को? चलो, तुं'दा निं ऐ चैलेंज मेरा, में डोगरी बोलना। मम्मा, तुसें पता मी चैलेंज थ्होए दा? मैं भी कटरा जा रही हूँ, ठीक है? मेरा चैलेंज की खराब करा दे ओ? फिर से बना, फिर से बना दो, इसको बंद कर। नहीं, नहीं, तुस बोली सकदे ओ, में निं बोली सकदी। में 24 घैंटे फिर मैं बोलनी है ना, फिर तू पहले बंद कर। तुस बोलो, बोलो, हां कर। मम्मा को अच्छी नहीं आती है। तुस बोली, तुस जि'यां बोलना तुस बोलो। नहीं, फिर ये डोगरी सारा वीडियो चाहिए ना, जेह्ड़ा नहीं आना, में कट करी ओड़ना, कट। ठीक ऐ, कट पिट होई जाना। से आती हूँ ना तो फिर। ड्रामे दिक्खो हां इं'दे। काट ना, काट लेना। आओ, उत्थों जाइयै आओ, वापिस आओ ना। फिर से काट लेगी। हाँ, ठीक है, में कट्टी ओड़गी। मेरी निं ना खराब करो डोगरी, मेरा चैलेंज ऐ। तू बी आना परतियै? मैं नहीं आना। लाड़ा बनियै जा दा ऐ। मम्मा, कुत्थै जा दे ओ? नहीं, कटरे जा रही बच्चा। ध्यान रक्खेओ इं'दी दकाना दा, ठीक ऐ? मैं नहीं हिंदी में ही बोलना। अगर मैं हिंदी में तुस जि'यां बोलना तुस बोलो, मी चैलेंज थ्होए दा, में 24 घैंटे ताईं डोगरी बोलना। तुसें इन्नी डोगरी। पूरी पानी, पूरी। मम्मा, आई जाओ, में कट्टी ओड़ना एह् आह्ला सीन। आई जाओ, परती आओ। मम्मा, कुत्थै जा दे? मम्मा, कुत्थै जा दे ओ? कटरे जा रही हूँ बच्चा। ध्यान रक्खेओ, अच्छा? अच्छा। दुकान का ध्यान रखना। मम्मा, तुस त्री बारी आई ओ। Okay, okay. हैं? मम्मा इन्नी ड्रामेबाज ऐ। आखो, खरा, फ्ही चले आं अस। खरा, फ्ही चले फ्ही। ध्यान रक्खेओ। हां, हून बी कोई डाउट ऐ जां बापस जाइयै आना? लड़ियो नहीं, मैं। ठीक ऐ, नेईं लड़गे। ठीक ऐ अभी जी, बाय। लड़ाई नहीं करना। आइयै मिलने आं, किश लेइयै आएओ खाने ताईं, ठीक ऐ? अस इ'यां मजदूरी करने आं, तैलूं धोड़ी कपड़े तैऽ करी ओड़ने आं सारे, ठीक ऐ? ओके। Okay, bye. ओ भाई, मम्मा किन्नी बड़ी ड्रामेबाज ऐ, तिन्न बारी इत्थुआं आई। मम्मा गी लग्गा दा में एडिटिंग बिच कट्टी ओड़ना, बट में कट्टना निं ऐ, तुसें सारा किश दस्सना। बड़ा मुश्किल होआ दा मेरे ताईं डोगरी बोलना। कल्ले ते बड़ा मुश्किल ऐ, इ'यां मम्मा होर सारे होन ते फ्ही बी थोह्ड़ा निकली जंदा, बट हां, ठीक ऐ, चैलेंज लैते दा, हून बोलना पौना। ते गाइस, हून इ'नें मी ना मजदूर बनाई ओड़ेआ। इ'नें मी आखेआ, "सारे कपड़े तू तैऽ करने अज्ज।" ते प्रिया दीदी बी आखेआ हा, "प्रिया दीदी, तुसें कदूं आना, कोल्लै औना तुसें, हैं? प्रिया दीदी, तुसें औना नेईं औना?" दिक्खना, उद्धर बैठी फोन चला दी, फोन चला दी ऐ। तुसें औना नेईं औना, कल्ले कपड़े कि'यां में तैऽ करने न? पता केह्, कपड़े तैऽ करियै ना, फ्ही में जाना अंकल कोल, की के अंकल दा बड़ा मन हा में डोगरी बिच कोई व्लॉग बनां। अंकल दा दिल खुश होई जाना, दिक्खेओ, में तुसें बी दस्सगी। अंकल आखा दे, "यार, तू इत्थै जम्मू कश्मीर दी ऐ, तू कोई डोगरी बिच व्लॉग बनाया, पूरा दिन डोगरी बोलेआ।" अंकल ने दिक्खियै इन्ना खुश होई जाना, पर हल्ली उं'दा मुड़ा बैठे दा, जेल्लै अंकल ने बोलना, ओ भाई, किन्ना मुश्किल ऐ, पर फ्ही बी में बोला नी आं डोगरी। दिक्खी लैओ गाइस, तुसें केह् फैसला करना, में चैलेंज जित्ता दी आं जां नेईं? ओ भाई, मिगी इ'यां लग्गा दा में इ'यां मूंह् खोह्ल्ला। ओ भैया, एह् कदूं तैऽ होने तुं'दे कपड़े इक हत्थै कन्नै? हैं? यार, मेरे से नहीं बोली जाएगी। तुसें थोड़ी बोलनी भाई, में बोलनी, में चैलेंज लैते दा, में बोलनी। क्या करूं? दोनों दोनों हत्थें कन्नै तैऽ करो ते तौले कम्म मकाओ, खत्म करो इत्थै। लगा रही थी ना कुछ, फिर मैं देखते देखते बड़ी अपना लगा रही थी ना कुछ। हाँ, लगा रही थी ना। मेरी डोगरी खराब करा नी ऐ इत्थै बिच आइयै। तो फिर मत ना कर तू ऐसा। कश्मीरी थोड़ी बोलनी, मत ना कर। गाइस, में आखा नी आं तू चैलेंज हारी जा, मत ना बोल डोगरी। पर में बोलनी, में चैलेंज कंप्लीट करना, दिक्खने आं केह् होंदा। इक दिन बोली लैने आं। केह्, केह्? ये झूठ बोल रही है, पीछे से कैमरा बंद करके हिंदी में बोल रही है। ऐसे तो फिर ये डोगरी में नहीं बोल रही। नहीं गाइस, मैं डोगरी हिंदी में नहीं बोल रही, हिंदी में ही बोल रही है। नहीं गाइस, में हिंदी च नहीं बोला नी आं, में डोगरी बिच बोला नी आं। एह् इ'यां झूठ बोला झूठ बोला दी। गाइस, में जानी आं अंकल कोल, प्रिया दी आखा दी पॉपकॉर्न लेई आ मेरे ताईं 10 रपेऽ दा। देना प्रिया दी, देओ प्रिया दी 10 रपेऽ। और में तुसें दित्ते गै 10 रपेऽ बोरी, अपने लेई लैना कोई 10। में जानी आं अंकल कोल, पर ना उद्धर बड़े सारे लोग हैं, पैह्लें मिगी दिक्खना पौना कि अंकल है। हां, है यार, अभी लोग। अंकल कोल ना, अंकल दी दुकानै च ना हाली लोग न, ते में केह् करना, में थोह्ड़े चिरै बाद जन्नी आं। में ना इत्थुआं दिक्खनी आं अंकल, इत्थुआं दिखदी रौह्नी आं, जेल्लै कोई चली जंदा ना, फ्ही जाह्गी में, की के मिगी इ'यां शर्म औंदी वीडियो बनाने। यार, में दिक्खा नी आं, बट कोई ना कोई बंदा ते है उं'दी दुकानै दे बाह्र। भाई, पता निं कैलूं खाल्ली होनी इं'दी दुकान, ते फ्ही में जां वीडियो बनां। किन्नी क्रिंज लग्गा दी होनी नी में, की के में इ'यां बोलनी गै निं आं डोगरी, पूरे टाइम इ'यां में परेशान होई दी आं। ओह् गाइस, की लै लैता में चैलेंज? इक मिनट, में फिर परतियै दिक्खनी आं। अरे, पता निं कौन कौन आवा दा ऐ यरो। हल्ली अंकल दी दुकानै कोई निं ऐ ते में अटैक करनी आं जाइयै। नमस्ते आंटी। नमस्ते अंकल जी। अंकल, इक पॉपकॉर्न देओ। तुस आखा दे ना अंकल, डोगरी बिच बोलना, पूरा व्लॉग करना। दिक्खो, अज्ज में तुं'दे मन दी करा दी आं। कि'यां लग्गा दा तुसेंगी? डोगरी बड़ी अच्छी लग्गा दी ऐ। डोगरी भाशा साढ़ी जेह्की ऐ, फेमस ऐ। हां। बट इत्थै दिक्खियै बोलो हां, 10 रपेऽ दा पॉपकॉर्न देओ। लओ जी। कनेहा लग्गा दा तुसें डोगरी व्लॉग? डोगरी बहुत अच्छी है। डोगरी हमारी भाषा जो है ना, हमारी डोगरी, हम डोगरे हैं तो डोगरी बोलते हैं। मी पता हा अंकल बड़े खुश होने डोगरी बिच। असें पता डोगरी बोलने आं। हां। ते डोगरी साढ़ी भाशा ऐ। कनेही डोगरी बोला नी? शैल? शैल, बहुत बधिया। केह् बोलदे? हैं? धन्नवाद। धन्यवाद, धन्यवाद साढ़ा। ठीक ऐ अंकल जी, मिलने आं फ्ही। तुस दिक्खेओ व्लॉग कल, ठीक ऐ? ठीक ऐ। ते में ले आई अंकल दी दुकान च पॉपकॉर्न, ते अंकल गी इन्ना शैल लग्गेआ। हैं प्रिया दी, एह् लैओ तुं'दा पॉपकॉर्न। अंकल गी पता किन्ना शैल लग्गेआ, में डोगरी बिच बोला दी ही। बात की? हां, अंकल ने आखेआ डोगरी साढ़ी भाशा ऐ, डोगरी। अपनी साइड का उसने गलती कर दी। बिजी हैं गाइस, बिजी हैं। अपना देख रही हूँ।